ते हट जा बेटी, ते छोड़ बेटी। नीचे उतर, बोले ना। नहीं बेटी, नीचे उतर। ते मोला छोड़। नहीं, नहीं। ले कट करो ना बे, कोनो। ले कट करो ना बे, कोनो। ले रे बाबा, उठा ले। मेरे को नहीं। करे कोशिश करत हे। ये बैठे। यहाँ तो बैठे हुए हैं। अभी थोड़ा नर्वस हे, सोचत मोबाइल में किस प्रकार की फांसी लगाऊं इसे की। नहीं, थोड़ा कॉमेडी होना चाहिए वीडियो में। तुमन ला अच्छा लगिस तो अभी लाइक ठोक दो, अभी। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल धनराज मेश्राम में आप सब्बो झन के स्वागत हे। अउ जेन जेन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हे, वो चैनल ला अभी जाके सब्सक्राइब कर दो अउ साथ में बेल आइकन के बटन ला भी प्रेस कर दो। काबर बेल आइकन के बटन ला प्रेस करहू, त मोर नवा नवा जितना भी वीडियो हे, आप मन तक के जल्दी से जल्दी पहुँच जाही। तो आज के व्लॉग में फिर से आप मन जो कल व्लॉग देखे रहे हो, त आज दूसरा दिन हे वही पिक्चर के। तो कल शाम हो गे रिहिस हे, त कुछ शॉट नहीं लेवा हे, त ओला आज हमन लेबो। त आप मन व्लॉग में बने रहू अउ देखत रहू, अउ खूब मया दुलार दुहू, हमर पिक्चर ला भी दुहू, अउ वीडियो ला भी देखत हो त ओला लाइक भी करहू, कमेंट भी करहू, शेयर भी करहू। अउ ये हरे हमर भाई कैमरामैन अफजल जी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। मोर भाई धनराज के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, अउ बेल आइकन के घंटी ल जरूर दबाओ। एकर वीडियो मन जबरदस्त जबरदस्त हे। दिल्ली मुंबई घूमे हमर भाई ह, बहुत अच्छा वीडियो बनाथे, गायक भी हरे। Thank you. तो मोर चैनल में व्लॉग भी आथे, गाना भी आथे, त आप मन ह सपोर्ट करो। देख सकते हो हमर डायरेक्टर भैया बैठे हे, अउ आज सेकंड दिन के शूटिंग हे। अभी पूरा सेट मन सब रेडी हे। दाऊ जी अभी नहीं आए हे, एती मेकअप चलत हे, तो आप मन बने रहो वीडियो में अउ देखत रहो। ये गिलास यहाँ पास था। हाँ, गिलास वही कर रही, थोड़ा सा होही मोर अंदर। इन्हीं वैसने बैठे तैसे रखे नहीं हे गा। वैसने रहिस, हाँ। हाँ। तो शॉट रेडी होने वाला है दोस्तों। गिरे छे ओकर गिलास। हाँ, वो गिरे नहीं, हाँ, गिलास उसने गिरे रहिस हे ये जगह, हाँ, हल्का सा अंदर, हाँ, बस वहीं पास। तो काली जैसन सेट रहिस हे, वैसन टाइप के हमन ह रखत हन, ओकर बाद शूट चालू होथे। दाऊ जी के रोल करत हे, कुछ बोलो। नमस्कार संगवारी हो। आज हमर पिक्चर के दूसरा दिन हे। अउ एकरे लोकेशन बर हमन आज रमचिरई में आए हन। तो आप मन ह ज़्यादा से ज़्यादा हमर पिक्चर ला मया दुलार दुहू। मया दुलार दुहू। अउ लाइक अउ शेयर करो, हाँ। सब्सक्राइब करो, ठीक है? ठीक। पिक्चर के नाम बता दो दर्शक मन ला। पिक्चर के नाम हे आजा तोला मोर कसम हे। और चैनल के नाम है एसी फिल्म्स। तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। हेलो। और बेल आइकन को जरूर दबाओ। और साथ साथ मेरे भाई का धनराज मेश्राम चैनल को लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, ठोक दो। हेलो। हाँ, चल। ठीक है, ले चलो। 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 आदरणीय बैठिए। आदरणीय बैठिए। सर, आ गए। टाइमिंग मत, जल्दी करो। ऐसे करो? हाँ। तुरंत करो। तुरंत करो, वो ज़्यादा अच्छा लगे। जो वेट करा तो ना, मतलब पैर पकड़े पर वेट करो, पकड़ो कि नहीं पकड़ो, ये टाइप की लगा। तुरंत आ जाओ, वो ज़्यादा अच्छा लगा। रेडी ले? चल ठीक है। मैं कहा था मतलब जगह में बैकग्राउंड कुछ लगाहू नहीं है, थोड़ा सा। धूप बढ़ गया। का रास्ता हे दाऊ जी? ऐसे कहिके पूछबे तहान, मतलब एक दूसरा से क्वेश्चन करू ना, बात करत हो, एक दूसरा से बात करो तुमन, है एक्टिंग करत हन कि मत सोचो, एक दूसरा से बात करत हन ऐसे सोचो। फोटो खींच, फोटो खींच के दिखा तुम। बाहर फोटो खींच। गला में लगान तब तो। नहीं, शेयर कर, शेयर नहीं करना, बता दियो ना। चल भेज। चल फोटो खींचो, भेज। वो ये का पोज रे यार? लग गई सभी। चश्मा निकाले लगे यार, फंसी नहीं तो। चश्मा निकाल दे। निकाल दे, टॉवेल अभी निकाल दे। अरे साले, चला। हाँ, आज बत्ती गई। पटका मत बन चाचा। पटका डिस्टर्ब कर। ले, रहन दे, रहन दे। कुछ नहीं, रहन दे। अभी। कैमरा पानी पड़ा था। अरे हाँ यार। तैयारी कर रहा हूँ ना अभी तुम्हारी। बाबू, ते का करत हस? नीचे उतर। नहीं बेटी। नहीं बेटी, ऐसे कहे हैं, नीचे उतर बोले ना, ते धीरे से नीचे उतरबे। त संगवारी हो, हमर पिक्चर आजा तोला मोर कसम हे, तेकर दीदी हीरोइन हरे। तो दीदी, प्रणाम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो अभी का सीन चलत दीदी? अभी हमर सीन चलत हे बाबूजी अउ बेटी के, जेमे बाबूजी ह तंग आके अपन आप ला आत्महत्या करे के कोशिश करत हे। ये बैठे। यहाँ पे बैठे हुए हैं। अभी थोड़ा नर्वस हे, सोचत मोबाइल में कई प्रकार की फांसी लगाऊं इसे। नहीं, थोड़ा कॉमेडी होना चाहिए वीडियो में। तुमन ला अच्छा लगिस तो अभी लाइक ठोक दो, अभी, अभी। मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झेला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर बूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय। अरे मरो यार, सरो, तुम्हारे दाऊ के ऐसी तैसी। नीचे उतर, बोले ना। नहीं बेटी, तुम मोला छोड़। नहीं। उतार देना यार। हाँ, हाँ। ए सही बात किस गा अफजल भाई, ध्यान रखे लागी तुहू मन ला। एला ढीला रखू ना, ताकि इसे आपकी साइड से निकालत बने। हाव, हाव। ऊपर ला ढीला रख दे, कोई दिक्कत नहीं। ऊपर ला मत टाइट करे जरूरत नहीं। अरे ढीला रे भैया मेरे, सब ढीला, टेंशन मत ले। चलो लेंगे। तो संगवारी हो, हम मन के जो रेंचरई में शूट रहिस हे, वो तो कंप्लीट हो गए। तो अब नेक्स्ट शूट लगने वाला है ग्राम बेलौदी में। तो आप मन ला तो पता होही ग्राम बेलौदी कहाँ पास है और वहाँ कौन रहते। तो ग्राम बेलौदी में हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री श्री मान्य भूपेश बघेल जी के गांव हरे, तो वहाँ शूटिंग होत हे। तो आप मन वीडियो में बने रहा और नेक्स्ट शूटिंग बेलौदी ग्राम में का शूट होने वाला है, ओला आप मन ला दिखाऊँ, तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, बेलौदी गांव में हमन पहुँच गए। तो यहाँ कहाँ पास शूट होत हे, वो मतलब मैं आप मन ला बताऊँ। ये हरे ग्राम बेलौदी। हमन बेलौदी गांव में पहुंच गए हन। अब यहाँ कहाँ पास शूटिंग होत हे, ओमन पहुंच गए हे, शूटिंग चालू भी हो गई होही। लोगों का एंट्री वाला शूटिंग चल रहा है, लेकिन गाड़ी अभी चालू नहीं हो रहा है। गजब बेइज्जती है। हाँ। तुमन पीछे आओ, जल्दी थोड़ा। हाँ। कैमरा फिट होत हे अभी। वो हीरो है हमर। और ये है हमर हीरोइन। अभी तक हमर शूट कंप्लीट नहीं होए हे, अभी तक हमर शूट चलत हे। अउ अभी शाम के लगभग 6, 6:30 बज चुके हैं और हमर शूट अभी तक कंप्लीट नहीं होए हे, काबर कि देख सकथो मौसम बहुत ज़्यादा ख़राब रहिस हे और पानी वगैरह गिर गे, जेकर से हमर शूट ह रुक गे रहिस हे, कंप्लीट नहीं होए हे। जेकर प्रयास में लगे हन और धीरे-धीरे लाइट भी कम होवत हे, तो शूट में प्रॉब्लम होवत हे। तो कोशिश हे कि अभी कंप्लीट हो जाए आज के सीन ह। फिर देखथन, कल शायद हमन ला अउ आए ल लग सकथे यहाँ। अउ ये हरे हमर दादू भैया, जे कभू-कभू गिम्बल चला लेथे, मस्त चलाथे। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? अउ ये हमरे अफजल भैया हरे और हमर बंचोर भैया हरे। पंचोर भैया। क्या बोला तूने? पंचोर भैया। हाय। ओ, ये बैठे हैं हमर एक्टर मन, और खड़े हैं साइड में हमर डायरेक्टर साहब। इधर देखो तो, इधर देखो तो। तो अभी के शूट लगभग खत्म होने वाला है, काबर कि लाइट पूरा चले गए है, हमर सूर्यदेव डूब चुके हैं और अभी लगभग 6:30 बज चुके हैं अभी। तो भैया, ए साइमन, साइमन, साइमन। रुक रुक के बोलहूँ त रुक रुक के आत होही ना, मजा नहीं आई। ये है हमर धनराज भैया। रोलिंग, एक्शन। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।